सद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। पंढरीनाथ भगवान की जय। ज्वालामुखी आदिमा शक्ति की जय। आप सते रामराव महाराज की जय। बजरंग बली वीर हनुमान भगवान की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की। अलंका पुण्य भूमि पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराज सुभद्र। धामा पुण्य राशी साठा, नमस्कार माझा तया। सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे। त्याचे कृपादाने कथेचा विस्तारू, जगद्गुरु बाबाजी दास त्याची केलिया स्मरण। नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा। तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी। तुम्हा मागणीच देवा निते घडावी। संताची सेवा हो। देखो मार प्यारे भाइयो। हा। नित्य किंवा निमित्तेती। हा। हमार पना याडी। हाव। स्वर्गवासी वेगी। वेगी। स्वर्ग म्हणजे काई? कत? स्वर्ग ऊपर छेनी, ऊपर जाई सारी मोकळोच। हा। ये दिसोर छ आपण। हावा, स्वर्ग। ये दिसोर माईती आपणो, हा, आत्मा निकळगो, स्वर्गवासी वेगो। भेन। स्वर्गवासी याडी हेगी। हा। ही जन्म मरणेर एक फेरा, हाई एक रीत छ भगवानेर। हा, हा। हाई घेवाण देवाण छ। हाव। से चुक जाय पण मोत चुकीवाळ छे, मोत छेनच। हा, जलमगो म्हणजे मोत छ। हा, कारण याडी, हा, ते सुंदर नगरी माई जन्म लेताणी पुणेर पावतीलेन याडी चलेगी। हाव। आणि वर एक कर्मेर माई जत्रा अन हेतरा खालदी। हा। आणि वेगो जको अन आज वर्षे परिवार, हा, गणगोत सोयरा धायरा आपणे सब तेन खरा दिनी याडी। खरागी। सारी दाडो अन्नदान वेगो। हाव। अब ज्ञानदानेर गरज छ। हाव। मनक्यान भगवानेर नामेर घण गरज छ। हा, हा। आज याडीरो शेवटेर तना ये जन्मे मातानी पुण्य कतरा घडो, पाप कतरा कटगो। हा। वोर से गंता हेवाळ छ। अन वोर नामेरो गोड काला। वोर नामेरो आज गोड काला छ। हा। अन गोड काला शेवट छ। एन तुकाराम महाराज क्यो, ह्यासाठी केला होता अट्टाहास। हा। शेवटीचा दिवस गोडवा गोड वाहो। तुका म्हणे एक मरणाची सरे। हा। उत्तमची उरे कीर्ती मागे. हा। ही जन्म मनक्यान एर सारू छ की कीर्तीच उरे सारू। हाव। संसार करावा नेटका, कोठी न दिसे फाटका, तुकाराम महाराज क्यो। हाई संसार आपणो कोनी, आपणे संसार कतरा थिकळ लागे तर, हा, लगाडे तर आपणो संसार फाटे वाळो। हाव। ही संसार विचार छोडो तम। येन कतराई पिसा आये कमी छ। हा। कतरा पिसा आपणे समाज, आपणे मुंडा कैक लोक कतरा पिसा कमाय। हाव। वन वो पिसा पुरे कोनी। गे कोनी। ही भक्ती रूपी एक संसार छ। हा। ही भक्ती रूपी संसार। हो। थाटे सारू आये, थाटे सारू जाम। आयो। मी पामरा काय थोरपण पायी वान पायी बरी करतानी जादा न बोलता ये मार माता पिता। हा। ये नायक कारभारी नेता सरपंच उपसरपंच, हमार नथराम महाराज, हमार देवदास महाराज, हमारो परसराम महाराज, हमार सुभाष महाराज, हा। ये असे महान संत आवगे छ। आवगे। संत येती घरा तो दिवाळी दसरा। हा। करतानी संत याडी धर्मडाग आवगे। कारण भगवान सेवालाल महाराज प्रार्थना करूचू, सेवालाल महाराज। आओ। ये हमारा अतरा आत्मा, एक आत्मा तारे कन आयी परात्मा। आओ, आओ, ये आत्मान एक सारो दे, सारो जम। करतानी। हा। अब भगवान नामे सुरुवात करा, सुरुवात जम। जय जय राम कृष्ण हरे राम। बोल, बोल। जय जय राम कृष्ण हरे राम। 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 बोल, बोल। जय जय राम कृष्ण हरे राम। जय जय राम कृष्ण हरे राम। जय जय राम कृष्ण हरे राम। घणे मीठे लाग तारे नाम। घणे मीठे लाग हरि जी नाम। जय जय राम कृष्ण हरे राम। जय जय राम कृष्ण हरे राम। ऋषी मुनी लीजे तारे नाम। ऋषी मुनी लीजे तारे नाम। जय जय राम कृष्ण हरे राम। बोल भाई। जय जय राम कृष्ण हरे राम। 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 आहो। जय जय राम, जय जय राम कृष्ण हरि राम। हा, जो जो दृष्टी दिसे तो हरि तो हरि रूप। हा। ये दृष्टेर माई दिसारो छे नी, जको पूरो हरिरो रूप, हरिरो जम। रूप। तारो नाम लीधो वाल्मीक। तारो नाम लीधो वाल्मीक। तारो नाम लीधो वाल्मीक। तारो नाम लीधो वाल्मीक। जय जय राम कृष्ण हरे राम। भाई वाह। जय जय राम कृष्ण हरे राम। तारो नाम लीधो वाल्मीक। हा। सुकी लकड़ी न फूटे हरे पान, हरे जम। बहु न। सेवा भाया रे। तोन कोटी कोटी मारो नमन रे। सेवा भाया रे। तोन कोटी कोटी मारो नमन रे। आई वाळा रे। तोन कोटी कोटी मारो नमन रे। वाळा रे। तोन कोटी कोटी मारो वंदन रे। हके मारू जू सेवा भायान। आहो। सतबुद्धि दे दे भजन गायन। आई वाळा रे। तोन कोटी कोटी मारो वंदन रे। वाळा रे। तोन कोटी कोटी मारो वंदन रे। आहो। सेवा भाया रे, तोन कोटी कोटी मारो वंदन छ। हा। तू सेवा भायान आदिमाया शक्ति लाई। हा। करन ई वाजा, ई भजन पूजन आपणेन कळो। करन कोटी कोटी नमन छ त्वारा। प्रभु, तोन कोटी कोटी नमन, कोटी कोटी जा। तारे नामेरो वाजा भजन। प्रभु बोलू रे बोलू भजन। थोड़ा वाळा रे, तोन कोटी कोटी मारो वंदन रे। भाया रे, तोन कोटी कोटी मारो वंदन रे। 3755। मोती वाळो चरायो गऊधन। वाजा वाजो रे। तोन कोटी कोटी मारो वंदन रे। सेवा भाया रे। तोन कोटी कोटी मारो वंदन रे। सरजी गोळामा ढोर चरायो। आया भाटारो नगारा बजायो। हाक मारू रे। तोन कोटी कोटी मारो वंदन रे। सेवा भाया रे। तोन कोटी कोटी मारो वंदन रे। खुश हो भाया। असे अगाध कार्य करन चलेगो। जेन गर्व आवगो तो, ओरो गर्व नाहीस, नाहीस किदो। किदो। हा। ओरो गर्व हरायो। हा, हा। जेर दिलेम भक्ती वेत्ती। हा। वर सेवा भाया भक्ती दिनो। बेन। सत्य सारू सत्य, असत्य सारू सदा। असत्य। असत्य असो तो सेवा भाया, ऊ कोनी भेटतो। हा। केले कर्म त्यासी भोगाले, उपजले मेले ऐसे किती। गेले। जसो जसो कर्म किदे, हा। वसो वसो भोग सेवा भाया, वसो फळ वन दिनो, वन जाम। दिनो। धन्य केळू मारे सेवा भायान। याडी बापेरी करताई गान। काम किदो रे। कोना कोटी कोटी मारो वंदना तेरे। आई वाला रे। कोना कोटी कोटी मारो वंदना तेरे। आहो, आहो। करतानी ऊ सेवा भाया ढोर चराता चराता ये भाटारो नंगारा। हा, हा। पानेर थाळी। हा। आणि काकरी झांज। ये पर भजन बोलो करतानी। हा। ऊ सरसी खोळाम बोलो। आपण तांडे तांडे मा, आपण कुणशी कार्यार माई। हा बा। आपण बोलरेचा। बोलरेचा। कारण सेवा भायार 285 जयंती। हे गीतच महाराज। साजरी वेगी। हा। सेवा भायान जन्मन 285 वर्ष हेगे। हा बा। हाऊ सेवा भाया, आपण गलीर माई लोकुर वात सांभळते ते। हा। जयंती कोनी कळी, आपणेन लोकुर जयंती सांभळ, आपण शिवाजी महाराज जयंती, हा, गाडगे आंबेडकर जयंती, गाडगे बाबा। गाडगे बाबा जयंती। हा। लोकुर जयंती, आपण दुसऱ्या समाजेर जयंती सांभळते ते। जकोण आज आपण आज आपण समाजे माईर डावे साणे, हा। नेता, अधिकारी, कर्मचारी, हा, हो। ये पुरे भळताणी एकांदी तालुका पर, जिल्हा पर, जिल्हा पर, महाराष्ट्र माई मुंबई दिल्ली ताणी आपण जयंती। जयंती साजरी हेलाग। हा, हा। आपणो समाज दर्या खोळाम हेतो वजाळे मावगो। पण शिक्षणेती कमी मात्र जो शिक्षणेती। हा, हा। मतेर वात शिक्षणेर, नोकरीच करियो करन शिक्षण शिकेर छेनी। हा, बा। शिक्षणेरो खूप महत्व छ। शिक्षणती म्हणजे काई करे, कम्प्युटर जमानो छ। हा। ओर गरज छ। ओरे सारू शिक्षणती वंचित रेर छेनी। काई भी करो। कोरी बाटी खाओ, पण शिक्षण शिको। कोरी खाओ नी, अब घणो घे दिकारे छो। हा। घणो कमी छेनी। पण एक खाताणी पचाव आणि वाघिणीरो दूध छाई शिक्षण। ये पर महत्व करता शिक्षण शिको आणि एक मत रेदो जगेर माई। आणि सेवा भायार जयंतीर माई आज माळा कुळी माई साजरी हुई। हा। तो देशे देशे मा आपणे तांडे सरीकेर माई सेवा बापूरो नाम करो, नामाजाम। हरे। करताणी नाम लेलो, नामाजाम। ले। गौरी नंदना। करू वंदना। हा। हे राम ना रे मन गौरवना। गौरी नंदना। करू वंदना। राम नामे मन गौले मन। पेलो नमन। शास्त्र, 18 पुराण, चार वेदेर माई तारो नाम छ। जपी तपी संन्यासी तारो नाम लेन उदाहरण चले गे। हा। करताणी याडी पार्वता जन्म दिनी। हा। करताणी प्रभु। बोल। ई भजन कार्या सिद्धीन जाय सारू प्रभु तारो नाम छ। गण्या गण गणपति, काम लागू दे सुती, महादेव पार्वती। हा। तारो नाम लेताणी हमारो शेतकरी, हमारो शिक्षणदार वर्ग, हमारो कुणसी वर्ग, भक्ति रूपी वर्ग हुये। हा। तारो नाम ले शिवाय हमारो कार्य सिद्धीन जायनी करन तारो नाम ले दे, तारो नाम है जम। लिधे। काय मागो देव तारे कनेती, थोडा दनेरी जिंदगानी मा, थोडा दनेरी जिंदगानी मा। काय मागू रे हरी तारे कनेती, थोडा दनेरी जिंदगानी मा। वाह भाई वाह। ए थोडा दनेरी जिंदगानी मा। हा। तुझ पाहता समोरी दृष्टी न फिरे माघारी, माझे चित्त तुझ्या पाया. हा। मिठी पडली पंढरी राया. नाय निराळा लावूनी मळवट जळे, तुका म्हणे बळे. हा। जीव दिला पाया तळे, जीव दिला पाया तळे। भगवान, तुझ पाहता समोरी रातन दाड़ करावो भगवान, तारो रूप मारे हृदयेर माई रेणु, मारे द्रष्टाने रेणु। हा। संत मांगे, संत जम मांगे। कारण सुंदर ते ध्यान उभा इटेवरी, कर्कटावरी ठेवूनिया तुळशी, गळा काशे पितांबर. हा। आवळे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभ मनोहरित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पायन श्रीमुख आवडीन, श्रीमुख जम आवडीन। भीमराव मोतीराम राठोड, रेवाळो धारासूर, ए सद्भक्ते सामती 21 रुपया। ए घातीती देता भगवान एक शेर साचो दिदी एक विश्वास म्हणून सेवालाल महाराज की जय। साहेबराव पांडू राठोड, रेवाळा देवला तांडा, ओर सामती 11 रुपया घेता भगवान आणि हातीती एक विश्वास मांडू। करन काई मांगू रे हरी तारे कनेती, थोडाच दिनेरी जिंदगानी मा। मोठे संतेन बकळ दाड़ वेते। हा। 1000 वर्ष तप किदे। किदे महाराज। 1000 वर्ष आयुष्य मळो जेमा काहीतरी 500-500 वर्ष तप कर लिदे। हा। आपण आयुष्यच मळो 100 वर्षेरो, माई काई करेवाळा छा, ओर माईती अभागी जन्म छ। हा। 60 वर्षेरो, ओर माई काई मांगा, काई जाम मांगे। काय मांगो रे देव तारे कनेती, थोडा दनेरी जिंदगानी मा। काय मांगू रे हरी तारे कनेती। वाह भाई वाह। ए थोडा दनेरी जिंदगानी मा। वाह भाई। ए थोडा दनेरी जिंदगानी मा। धने केणो मारी मीराबाई ने। मीराबाई ने रे, मीराबाई ने। आओ। संत मीराबाई। हा। हमारो देव ब्या विषय काढो। संत हेणो सोपा छेनी। हा। मीराबाई देखेन सुंदर सुंदर। ए जगेर माई मीराबाई काई खाती तोर गळे माईन हेट उतर जोको दका दो तो कसो सो नागेली पाने सरीक मीराबाई रे। आन मीराबाई राजा रतन सिंहेर छोरी। हा। आन ऊ मीराबाई संत वेगी, संत जम वेगी। पण ई मीराबाईर बापेर घर। हा। मीराबाईर बापेर घर जको एक भिलेर बाई आवती ती। हा, धोबी। आन दाड़ी कपड़ा धोवा काई झाड़झूड़ करेन। हा। आणि एक दाड़ ऊ बाई I कोनी ओर छोरान मेल दिनी। मेल दिनी। छोरान मेलते खमात। काई वेगो? देखली दो बाबू मीराबाईने। आतराणी रेणु जलमे मायाने। काय मांगू रे हरी तारे कनेती। थोडा दनेरी जिंदगानी मा। काय मांगू रे हरी तारे कनेती। वाह भाई वाह। थोडा दनेरी जिंदगानी मा। छोरा रे बोला मीराबाईने। आओ। देखली दो मारी मारी योईने। बाईन देखलो, छोरा भंगीरो। अन देखताणी काम काई मोटो छोटो करो, मोटो छोटो काम कीधो न घरन चलेगो। हा। घरन जाताणी। हालो। याडीन केलागो। नाराज वेन गो। हा। याडीन केलागो, बेटा, आज नाराज वेन काय रे केलागो तू? हा। याडी। आओ। वात छ केलागो एक। बेन। मीराबाई काई सुंदर छ। हवा। वो राजार छोरी काई सुंदर छ। बेटा, आपण बाई करेवाळ मनक्या छा। हा। आपण वत्तानी झापन घालणो। हवा। कोनी याडी? हा। मन ऊ राणी करलू वाटच। हवा। मन ओर सोबत वाया करू वाटच, वो मीराबाई सोबत। हा। कोनी बेटा, राजा काटच नाकच आपणेन, ओर वात करेस मत। ओर वात कर मत। ओर वात मत कर। हा हो। वात भारी अवघड छ। हा। म मरत जाऊं छु केलागो। बेन। ए बेटा, हा। मरेस मत रे। मरत जाऊं छु। पण डोकरी धीर दिनी बेटान, बेटा। हा, हा। हनू मत कर। बेन। रात भरो केलागो, देख केला, सवार म पुचन देखू छु मीराबाई। बेन। रात भरो थामगो। हा। अन याडी पुचेन गी। दन निकळ्यायो। दन निकळ्यायो। वजाळो वेगो। वजाळो वेगो। याडी जारी छ। याडी चलेगी छ। हा, हा। ए नाराज वेन बोल भगवान। बोल, बोल। बोलेन लागी रे मीराबाईन। ए काई बोलू रे हरी तारे गणती। वाह भाई। ए तोरा रे रे जिनगाने में। तोरा रे रे जिनगाने में। ए डोकरी बोला मीराबाईन। हाओ। डोकरी गी घरन, हा। अन घरन जान। बेसगी रात। नाराज वेगी। नाराज वेताणी। ना मीराबाई विचारन लगी। हा। ए याडी, हवा। तू आज नाराज का छी? बेन। या केलागो, बस काई छे केलागो, एक वात छ मीरा। एक वात छ। वो वात केसरीक नव। हा, हा, मार बेटा आयो तो कालेन। कालेन मारो छोरा आयो तो। हा, हा। अन मारो छोरा कच तार सोबत वाया करलू करा। अरे बाप रे। मीराबाई। संत मीराबाई। संत मीराबाई। संत मीराबाई काई कच? संत मीराबाई कच। हा। काई हरकत छेनी याडी, तार छोरा सोबत वाया करेन केलागो म तयार छु। पण एक तार छोरान मेल दे, छोरान जाम। मेल दे। तार छोरान मेल दे, हनु मीराबाई के दिनी। अन लारदार डोकरी खुश वेन आवगी, बेटा, तार वात सक्सेस वेगी केलागो, तू जो। मीराबाई सोबत वाया तोर करेन तयार छ मीराबाई। लारदार छोरा गो अन जाताणी मीराबाईन। हा। मीराबाई खुश छ मनेर माई। हवे। हाई वात कळगी। तू छी केलागो, मीराबाई घरन चलो ना, मीराबाई वळख लिदी हाई छोरा छ करन। हा। निरे केलागो तू छी काई? हवे। हो केलागो म छु। मार सोबत वाया करेर छ काई तोन? करेर छ। पण हानू कर केलागो, सप्ताह चालू छ, 7 दाड़ इना ल। हा। अन ये इना केलागो लेता 7 दाड़ हुबरे रो। हवे। अन भागवत प्रवचन, हा। काकडा आरती, 7 दाड़ेर बाद। अन कीर्तन 7 दाड़ सांभळ। अन सप्ताह हेगो। हा। की केलागो आठवे नवे दाड़ आपणो वाया, आपणो जाम। आहो। आसो मीराबाई दृष्टान, मीराबाई बोले बराबर छोरा विना लेन हुबरगो। दने दने दन चलेगे, 7 दन वेगे। हा। सांभळ दो। बेन। जीवने मान काई भगवाने कन मांगेर छ। हा। अन भगवाने ती काई वच। हाव। 7 दाड़ेर कीर्तने मा, भजने मा, प्रवचने मा। हा, अंगेर वात के चाल। खटखट। पूर्ण हा। ज्ञान मळगो। आणि मीराबाई शेवटी आठवे दाड़ेन केलागे, ए छोरा। छोरा। मार कन हार छ। हा। हाई हार तार गळेम घालू, गळे माझ्या। घालू। सजना ओ, मिलन को। ए। सजना ओ, मिलन को चलना। सजना ओ, आत्मा मिलन को चलना। सजना ओ, आत्मा मिलन को चलना। सजना ओ, आत्मा मिलन को चलना। वाह भाई। सजना ओ, आत्मा मिलन को चलना। ए, सजना ओ, बहुत हैगा दीवाना। सजना ओ, बहुत होगा दीवाना। सजना ओ, आत्मा मिलन को चलना। वाह भाई। सजना ओ, आत्मा मिलन को चलना। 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 कन कुचलना। संतेरो काम। मीराबाई रेन कच। हा। मार सोबत वाया कर तयार हेगी तार सोबत मा। हवा। पण सजना, आत्मा मिलन कुचलना। घडी घडी हाई जलम मळ्यावळ छे रे के लागो। हा। हित करलं जलमेर। हवा। हाई हित कळगी छोरान। छोरा के लागो मारा वाया लागो। मीरा, तोन कोनी तार सोबत वाया कर्याळो म, मारे सोबत वाया लागो। वाया लागो जको कुण छे? हा। जे भगवान छे। ओरे सोबत मारो वाया लागो। आपण वायार गरज छे, वाया राजा। छेनी। ओन केदने अज्ञानी लावावे सन्मार्गासी। करतानी मीराबाई सोबत वाया कोनी किदो, भगवाने सोबत वाया किदो, भगवाने सोबत। अरे। सरपंच नाम से मित्रांनो।